ब्रेकिंग न्यूज़ अमां पहुचाईंदासीं। सुप्रीम कोर्ट में अक़लियतुनि जे हक़नि जी कर्क वाक़ई बाबति पाण मुरादो नोटिस ते ॿुधणी थी आहे। चीफ जस्टिस जी सरबराही में 3 रुकनी बेंच जी ॿुधणी कई वई आहे। अदालत एक्टिव ट्रस्ट बोर्ड जे चेयरमैन खे तलब करे वरितो आहे। अवांखे अपडेट कंदालूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे त सुप्रीम कोर्ट में अक़लियतुनि जे हक़नि ऐं कर्क वाक़े बाबति पाण मुरादो नोटिस ते ॿुधणी थी आहे। चीफ जस्टिस जी सरबराही में 3 रुकनी बेंच ॿुधणी कई आहे। अदालत एक्टिव ट्रस्ट बोर्ड जे चेयरमैन खे तलब करे वरितो आहे। अदालत कर्क मंदिर जो तामीर जो टाइम फ्रेम भी तलब कयो आहे। अवांखे अपडेट कंदालूं। अहम ख़बर आहे त सुप्रीम कोर्ट में अक़लियतुनि जे हक़नि ऐं कर्क वाक़े बाबति पाण मुरादो नोटिस ते ॿुधणी थी आहे। चीफ जस्टिस जी सरबराही में 3 रुकनी बेंच ॿुधणी कई आहे। अहम ख़बर बाबति अवांखे आगाह कंदासीं। सुप्रीम कोर्ट में अक़लियतुनि जे हक़नि ऐं कर्क वाक़े जे बाबति पाण मुरादो नोटिस ते ॿुधणी कई वई आहे। चीफ जस्टिस जी सरबराही में 3 रुकनी बेंच ॿुधणी कई आहे। अदालत एक्टिव ट्रस्ट बोर्ड जे चेयरमैन खे तलब करे वरितो आहे। अदालत कर्क मंदिर जो तामीर जो टाइम फ्रेम भी तलब कयो आहे।